आज टाकळखोपा ये तांडेर माई जमे हुए सर्व पावणे मंडळी, तांडेमाईर मंडळी, वसेच दुरे दुरेती आवे हे कविजन, हमार हरिभक्त परायण गुरुवर्य वामनजी महाराज, वसेच वसरामजी महाराज आणि केळी तांडेती आये हे गोरखनाथ महाराज, शाहू महाराज आणि वसेच सुरुवातीन हमार शंकर महाराज सुद्धा अमृतवाई समळाय। एरो एकमेव कारण छ, हर कार्या निमित्त छ। आपण बेटे आताही निमित्तेच कारण बेटेचा। करंताणी स्वर्गीय हमार बापूजी पूरण नाईक शकरू राठोड ये बापून देवाज्ञा हुई दिनांक 10-10-2025 रोज शुक्रवार। आणि वरो आज शेवटेरो गंगा पूजनेरो कार्यक्रम दिनांक 25-10-2025 रोज शुक्रवार। येरे सारू भाग्य लागच। करताय बापूजी देवाज्ञा हुई शुक्रवारी आणि वरो गंगा पूजनेरो कार्यक्रम बी आहे शुक्रवारी। एरे सारू संत केन चले गे। याजसाठी केला होता अट्टाहास, शेवटचा दिवस गोड व्हावा. आता निश्चितीने पावलो विसावा, खुंटलिया धावा तृष्णेचिया. वा वा। कवतुक वाटे झालिया वेचाचे, कवतुक वाटे झालिया वेचाचे, नाम मंगळाचे तेणे गुणे. तुका म्हणे मुक्ती पर्णिली नोवरी, आता दिवस चारी खेळीमेळी. करताणी जीवने माई आयचा, एक दन सेनच जाणो छ। अरे वा। करंताणी संत केन चले गे, जिंदगी है जब तक फुर्सत ना मिले काम से, कुछ समय ऐसा निकालो, प्रेम करो श्री राम से। वा, वा, वा। मनक्यार भरोसो छेनी। हा म्हणे। आपण आता आवगेचा, घरेन जाय जर भरोसो छेनी। छेनी, छेनी, छेनी। वसराम महाराज उडी मार मार भजन बोलरो तो, वाटरो तो काय मग। घरेन जाऊचू काय? हा, आतेतीच उडी मारू केरतो। पण घरेन जाय जर भरोसो छेनी महाराज, छेनी। आजेरच वात छ। वा। खुरामपुरीरो काय महाराज ना? समाधान। समाधान महाराज। आचो गायक र, कवी र। वा, वा, वा। आज परभाती बोलतू बोलतू चलेगो। अरे वा। करताणी बापूजी चलेगो। येरो हमार राठोड परिवारेन खूप काही दुःख वेगो। वा, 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 वा। पण ये दुःखे माई सुख मनाय सारू ओर नामेती आज अन्नदान करे सारू हमार भाई विलास पुरण राठोड, कैलास पुरण राठोड, सुरेश पुरण राठोड ये कार्य घडान लाय। आणि दाहोर कार्यक्रम घडाय सारू उंदूर चार पाच जमाई, सेर तो नाम आव कोनी वेळे, पण सुनीता अंबादास जाधव इंद्रो जमाई बापुरो आणि उंदून सहकार्य हा सुदाम खिलारकर, आजी दुसरो कोण? गोविंद जांभरून, हा, गोविंद जांभळी तांडा, जांभरून तांडा, आजी अंबरसिंग केळी तांडा, वेगे काय? हा, करता हानू दोई चारी जमाई दाहो किदे आणि आज ओर बेटा ओर नामेती अन्नदान किदे। करताणी जन्म हो मनक्या मरे सारू आणि मरोच मनक्या जन्मे सारू। वा, वा, वा। पण जस कर्तबगारी करिया वसो जन्म छ। अरे वा। अब देखो केन कस कर्तबगारी करे छ, कसो जन्म लेर छ। हा। एरे सारू ओ सेवा भायान, याडी जगदंबान, रामराव बापू, ईश्वरसिंग बापून प्रार्थना करा के परमेश्वरा, तारे सामू एक हमारा आत्मा आयच। अरे वा। एन आची जागा द, चिरकाल शांती द, फेर ओन मानव जन्मे मेल, हाईच विनंती करताणी चालू भजने सुरुवात करा। ओम ब्रह्मानंद परमसुखदं केवल ज्ञानमूर्ति द्वंद्वातीत गगन सदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम्। एकं नित्यं विमलमचलं सर्वाधिसाक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं श्री सद्गुरुं तन्नमामि। ओम नमो जी विश्वतीता विश्वव्यापका श्री अनंता परात्परा सद्गुरुनाथा ईश्वर नियंता सकळाधी। तुमचा अनुग्रह झालिया निरसे मोह ममता माया, करुनी उपदेश ब्रह्मया निजात्मपदी स्थापिसी। हे परमेश्वरा, जतेताणी हम तार सानिध्येमा आवा कोनी, वतेताणी जीवनेर काही उधार वाळो छेनी। हा, छेनी। करताणी आपण तो कुई जग जाया, कुई वाग जाया, केनी सहकार्य करिया, पण जना भगवान आपणेन सहकार्य करिय, वा, वा, वा। जना आपण गाडी पार जावाच। जावाच। करताणी जगेर जननी याडी ज्वालामुखी पारब्रह्म सेवालाल महाराज, अरे वा। इथून प्रार्थना करतानी कार्यक्रमेन सुरुवात करा। सेवालाल महाराज की जय। जगदंबा देवी की जय। ईश्वर सिंह भगवान की जय। संत रामराव महाराज की जय। देवतुल्य वसंतराव नाईक की जय। ओ, ओ, लाल, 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 लाल सेवा लाल। वा, वा, वा। लाल, लाल, लाल हो, लाल सेवा लाल। लाल, लाल, लाल हो, लाल सेवा लाल। लाल, लाल, लाल रे, लाल सेवा लाल। ए, लाल, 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 लाल सेवा लाल। वा, वा। लाल, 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 लाल सेवा लाल। लाल, लाल, लाल हो, लाल सेवा लाल। वा, वा, वा। बोलो सेवालाल महाराज की, ईश्वर सिंह भगवान की, संत रामराव महाराज की। लाल, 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 लाल सेवा लाल। लाल, लाल, लाल रे, लाल सेवा लाल। ओ, ओ, ओ। वा, वा। ओम नमो तोन करू वंदन। बोल, बोल। ओम नमो तोन करू वंदन। सारी जीवेरो तू आत्मा प्राण। वा, वा। विश्वव्यापक ब्रह्मलीन। हा, हा। निराकारी गुरु भगवान। बोल भाई, बोल। सारी जगेरो हो पालन करता। वा, वा। सारी जगेरो तू पालन करता, तूच सेरो रखवाल। लाल, लाल, लाल हो, लाल सेवा लाल। लाल, लाल, लाल रे, लाल सेवा लाल। ओ, ओ, ओ। वा, वा। नरेरी प्रभु तू नारी बणायो। बोल भाई बोल। नरेरी भाया रे नारी बणायो। गंगा थोपन तांडो लंगायो। वा, वा। मरे हुये तडून जीवतो बणायो। हा, हा। मरे हुये तडून तू जीवतो बणायो। नवमण मिठाईम जेर पचायो। बोल भाई बोल। सारी जगेरो हो पालन करता। वा, वा। सारी जगेरो हो पालन करता, तूच सेरो रखवाल। लाल, लाल, लाल हो, लाल सेवा लाल। लाल, लाल, लाल रे, लाल सेवा लाल। ए, वा, वा। हात जोडन उभे छ दास, अर्जी करा पदरे मालेस। वा भाई वा। काळकंठ सेरो दूर करेस, निराकारी गोरूरो सेवादास। अरे भाई। पोवरागडई धाम बणायो। वा वा। पोवरागडई धाम बणायो, भीमारो नंदलाल, लाल, लाल। लाल सेवा लाल। आहा। लाल, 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 हो, लाल सेवा लाल। सेवालाल महाराज की। जय। आजो, आजो भाया भजनमा, आजो मारो भा। भाया हो बराबर रे, बधायो एक तारे आए वा। आजो, आजो भाया पोवराती, आजो मारो भाया। भाया हो बराबर रे, बधायो एक तारे आए वा। वेती तुकारी आज मारा रे हो रे। आजो बाजाने बाजो। वा वा। हो। करताणी पारब्रह्म जगद्गुरु सेवालाल महाराज, वा, ओन प्रार्थना करा के परमेश्वरा। अरे वा। ए मनक्या जीवनेरे माई लान ताई तू अतरा महान कार्य आचे किदो छी, वा, वा, वा। की जन्मो जन्मी तारो उपकार फेटा तो अरे वा, फिटे कोनी। फिटेवाळ छेनी। हा, कोनी। करन ताई संत केन चले गे। वा। मज पामरासी काय थोरपण। पायीची वा न पायीच बरी। करताणी आपण भगवानेर बरोबरी करेन देखाचा, हा, पण वेवाळो छेनी। कोनी। एरे सारू, जिंदगी जब तक फुर्सत ना मिले काम से, कुछ समय ऐसा निकालो। प्रेम करो श्री राम। करताणी काहीतरी भगवानेती नातो जोडा। हा। एक दन आयचा, एक दन जायेर छ। वा, वा, वा। बापू आयो, अरे वा। आयो वसो चलेगो। हा, चलेगो। खूप काही महान कार्य करगो ओर आयुष्येर माई। वा। करताणी लार मेलगो। अरे वा। तू काहीतरी लार नाम लेचाय। एरे सारूच संत केन चले गे, नमिला गणपती माऊली सारजा, आता गुरुराया दंडवत। अरे वा। गुरुराया चरणी मस्तक ठेविला, आपल्या स्तुतीला द्यावे मती। वा, वा, वा। गुरुराया तुझा ऐसा नाही सखा, कृपा करुनी रंका धरी हाती। तुका म्हणे माता पिता गुरुबंधू, तुझी कृपा सिंधू पांडुरंग। वा। करताणी बेटी मंडळी नतमस्तक वेताणी, अरे वा। थोडीसेक मळीच वेळ सेवा ई पूर्ण करा। करताणी संत केन चले गे, भजन करो भगवान का, आख्या करो लाल। अरे वा। प्याला पिलो हरिनाम का तो। हा, दूर दूर भागे काल। करताणी नामेर प्याला पीते जाया, वा, तो जरूर जीवनेर उद्धार वच उद्धार। एरे सारू संत के, बांधो राम नामेरी सांगड। या मेरी वाट अवघड। बोल भाई बोल। बांधो राम नामेरी सांगड। बांधो राम नामेरी सांगड। ए बांधो हरि नामेरी सांगड। बांधो राम नामेरी सांगड। जायेरो सेवटेरो दन। बोल, बोल। अन्न पाणी खूट जाव जना। वा भाई वा। खुल जाव आंगेरी कवाडे, या मेरी वाट आव। बांधो राम नामेरी सांगडो। बांधो राम नामेरी सांगड। हा। यमेरी वाट अवघड। वा, वा, वा। आपण हानू कुई वागन ताई चले जाया। अरे वा। राजू सपडको मर जाया तो। हवने। आंग घणो अवघड छ। पण आभाळ महाराज बी केन चले गे। हाव। हाव। जते ताणी आपलं अन्न पाणी छ, वा, वते ताणी मनक्या रचकच। हवने। केनी मालम छ काय आपलं कते ताणी छ कोनी? मालम छेनी। केनीच मालम छेनी। हा, हा। पण संत केन चले गे। वा। हा, जायरो शेवटेरो दन, अन्न पाणी खुट जाव जन। अरे वा। खुल जाव आंगेरी कवाड। हवने। आंगेरी कवाड खुली वेगी। आपणे नामेर अन्न पाणी खुटगो रे खुटगो। वा। म्हणजे आपणो शेवट वेगो। हाव। एरे सारू पाणीरे आंग पंसरी काढू लागे। आपण कापड कना बांधे? पाणी आव अगोदर। हाव। एरे सारू संत हाय न कोनी के। हाव। बाप दादा केन चले गे, पाणीरे आंग पंसरी काढला। वा। म्हणजे काहीतरी आधारित बेजाय। हवने। एरे सारू, वा। बांधो राम नामेरी सांगडे, या मेरी वाट अवघड। बांधो राम नामेरी सांगडे, या मेरी वाट अवघड। आंगेरो मार्ग छ दूर। वा भाई वा। 3,64,000 कोसेरो फेरो मा पाडे। बांधो राम नामेरी सांगडे। आंगेरो मार्ग छ दूर। वा, वा। 3,64,000 कोसेरो फेरो मा पाडो। बांधो राम नामेरी साखळी। आंगेरो मार्ग छ दूर, 3,64,000 कोसेरो फेरो येम पड। आपण आतेती जायेर छ तो। अब बापू कते तांई गो तो वोर मालम। 3,64,000 कोस जाण लागच कच। जना कधीतरी आंग वन जागा मळच। मार्ग लाभच। कतरा दन लागे आपण 3,64,000 कोस जायेन? बाबा, केर कामाची। हाव, सारी आयुष्य चले जाय तरी जाणो कोनी महाराज। आपण तो 50-60 किलोमीटर कटाळ ग्या बा। हम अतरा को जायचा 10-20 किलोमीटर। हाव। अतरा छिजार केरे आप कना जायान आंग, हमार घरतीच केरे आंग पाणी पडरोच कच। हाव नी। अतरा को फेरो आपण जड लागरोच। वा। तरी बापू कना जाव अतरा घणम। अरे वा। एरे सारू काटा भाटा अवघड वाट। ओम झाडी जंगल छ दाट। ओ भाई बोल। मोठे मोठे आव ओम चारे। ए, काटा भाटा अवघड वाट। बोल, बोल। ओजी झाडी जंगल छ दाट। भाई वा। मोठे मोठे आव ओना चाड। बांधो हरी नामेरी साखळी। काटा भाटा अवघड वाट। वा। ओम झाडी जंगल छ दाट। अरे वा। मोठे मोठे आव ओम चढ। हा, ये येमेरी वाट अवघड। वा, वा, वा। काटा भाटा जंगले माईन जाण लागच। हा, वा। मोठे मोठे घाट वलांडन जाण लागच। अरे वा। दियेई चालणू लागच, रातई चालणू लागच। शाबास। अन वो तो सोबती तरी चायेन एकांदी मनक्या चलो जाय रात भरो रे। जावा, जावा सोबती। पण वो तो कोई छेनी। अरे वा। एकलो आयोची। हवनी। एकलेन जायेर छ। वा, वा, वा। एरे सारू। अरे वा। ताते खांबेती बांधन मार। वा, वा। ए, छोडताणी अगनी प फेर। भाई बोल। सांभळन जीव धडपडो। बांधो हरी नामेरी साखळी। ओ ताते खांबेती बांधन मार। बोल, बोल। छोडताणी अगनी प फेर। भाई वा। सांभळन जीव धड धडो। बांधो हरी नामेरी साखळी। करताणी तातेरी खांबेती बांधन मार। वा। अग्नि प चलाताणी, छोडताणी अग्नि पर फेर। वा। सांभळन जीव धडधड, ये वाते सांभळताणी जीव धडधड करोच महाराज। हवनी। वसराम महाराज तो वो सांभळनच काना सुकावच काई को। हा, हमारो पण जीव धडधड करच। पण कळको सांग काई। हा, की वो तो जायब काई येरा छ, हा, जको कळच। अरे वा। कोई कोई तो कच बाबा 1000 इचू काटन कतरी येदना आवच। हवनी। वतरी येदना आवच कच जीवेनी। वा, वा, वा। आपण एक इचू सहन वेनी। अरे वा। मन तो वेनी बापू। हा। मारो नियमच इचू काटणो न दवाखानेम धासणो। हा, एक। मासा, वर्षाई पर्याय छेनी, तीन वेळा अनुभव गोच, कोईतरी केला होता भजने महाराज। वा। इचू काटेवाईन कळच गेला। हवनी। मन तीन वेळा काटो तो काटणो न दवाखानेम धासणो सोबत करो माझा आत्री आगोच जीवे। वा, वा, वा। पच 1000 इचू काटे कतराक नी वेदना आहे महाराज। हवनी। एरे सारू। वा। शेषराव केरोच देखन। ए हा। मूर्छित वेगो मारो मन। भाई बोल। का कर रे ठाली बडबडो या। बांधो हरी नामेरी साखळी। करताणी शेषराव केरो तो देखन सांभळन ताय मूर्छित वेगो मारो मन। वा। कहा ठाली कर रे बडबड। अरे वा। वेद पुराण शास्त्र वाचन देखो भिया। वा। अरे जना धडधड कळजो करत की असो वियच कसो ई घाट आंग। वा, वा, वा। आणि जायरो वियच कत। अरे वा। करताणी बापू चलेगो। वा। चलेगो। वा। कत गोच? मालमच छेनी। हवनी। कना आयवाळो छ? अरे वा। ओरोई पतो छेनी। वा, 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 वा। काई कररोच, काई खारोच, काई पिरोच। वा। एरो मेळ छेनी। अरे वा। असे प्रकारे बापूजी छोडताई चलेगो। वा, वा, वा। करताई एक भजन वर। ओरो गांताणी मार कार्यक्रम आता पूर्ण देवाळो छू म। करन भजन को। हा। ए घर छोडगो, घर छोडगो, सुनो लागा आंगळो। वा, वा। 13 जण वेगे बापू चलेगो पामाळो। हा, हा। अब कन आवी होटो आळो नी रा। ए 13 जण वेगे बापू चलेगो पा। अब कन आवी होटो। आओ। घर छोडगो, सुनो लागा आंगणो। वा। 13 जण वेगे बापू चलेगो पामणो। वा रे वा। अब कन आवी होटो आणो। हा। असो मनक्या आव भिया, देखतो ना काई केर थाव, असे शूरवीर जवान वेन चलेगे जगेर माई। हा। हाव। वा। मोठे मोठे पहाड वलता वलता फेक दिने हो। हा, चले। असे धाडसी वेते। वेते, वेते। आपण तो साळ्याच दिसावं तो चमकाचा। हाव। वाघेर जाबडेम हात घालताय दात मोजेवाळ लोक वेन चलेगे। वा रे। असे शूरवीर वेन चलेगे। चलेगे। करताणी। हा। ए घर छोडगो, सुनो लागा आंगणो। ए 13 जण वेगे बापू। कन आवी होटो। ए कत गो बापू केनी कोलो कोनी। भाई रे। कुणस गामेन गो मालम छेनी। भाई वा। काई काई अब करू घराळो नी रा। सुनो लागे। ए 13 जण वेगे बापू। अब कन आवी होटो। अब कन आवी होटो आळो। अरे वा। कत गो बापू केलागो कोनी। हा। कत गो बापू केलागो कोनी। वा, वा, वा। कुणसे गामेन गो मालम छेनी। अरे वा। अन काई काई अब करिया घराळो। हा, बने। कत गो जको मालम छेनी। हा, छेनी। कुणसे गामेन जाऊ जको कोई मालम छेनी। अरे वा। अब आपण आयचा घरती। घर छेन केन आयचा। कत जारे छो? टाकळ खोपा। आपण जर एवढीच रेगे तो। हाव नी। पत्तो लेन आवाळ छो, टाकळ खोपान फोन लगाय नी तो जे वाटेन आयचा, हा, वो वाटेन आते ते आव जाय। अरे वा। पण बापू कत गो? वा, वा, वा। मालम छेनी। छेनी। कुणसे गामेन गोच। अरे वा। ऊ ई मालम छेनी। कना आवळो छ? हा। एरो भरोसो छेनी, एरो भरोसो। छेनी। एरे सारू। ए घर ठालो सुनो लागा। ए 13 जण वेगे बापू चलेगो बाबा। अब कन आवी होटो आळो। ए भाई भेन तो कर रे विचार। वा भाई वा। वो बापू बिना जसो ठालो मंदिर। वा, वा। वसो दिस हमारो ठिकाणो रे। ए 13 जण वेगे बापू। अब कन आवी होटो। आओ। भाई भेन तो कर विचार, भाई भेन तो कर विचार। जसो भगवाने बिना ठालो मंदिर, वसो दिस हमारो ई परिवार। आज सारी परिवार देखरेचा, बापू बिना सारी सुनो लागरो, ठालो लागरो, ठालो लागरो। करताणी असो बापू फेर कना मळ, अरे वा। असो बापू कना जन्मेन आव। वा, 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 वा। करताणी तीन वीर असे बापेर पेट जन्मेन आयच, वा, वा, वा। पण ओर कर्तबगारी, इंदूर कर्तबगारी बराबरी लागेनी। वा, वा, वा। हा, वो असे वेन चलेगे। वा। काई शूरवीर वेन चलेगे वो। अरे वा। खाईन तर तुपासी, हाव नी। नी तो राईन तर उपासी। शाबास। असे मनक्या वेते। वा। करताणी। हा। मने माई ओरे वेतो स्वाभिमान। ए हा। केरी लार रेगो कोनी धासन। बोल भाई बोल। वाघे सरीको वेतो ओरो रेळो रे। मने माई ओरे वेतो स्वाभिमान। वा। केरी लार कोनी लागो धासन, केरी लार कोनी को धासन। अरे वा। असे वाघेसरीक वेन चलेगे। वा, वा, वा। हा, केरी लार कोनी लागे। अरे वा। स्वाभिमानेती रे। हा वा। ताट गदरी करन रे ओ जगेरे माई। वा, वा, वा। आपण ओसोच काय? छेनी। आपल्याला कोई पावशेरी फेक देणे, काळपणी देत नाही काय? हा, निकळे। वर लार धाजाचा। चाले। हा, बाळा, वरच झोऱ्या वटाव करायचा। हा, म्हणे। डोकरा केरी लार लागो कोनी। वा। किती चमकोय कोनी केरी, बापेन डरो कोनी। वा, वा, वा। असे नेता वेन चलेगे, असे शूरवीर वेन चलेगे। अरे वा। एरे सारू बापू चलेगो। वा। काही मोठो अच्छे नाही। बू चलेगो, वर लार आपणेन जायेर छ। हा म्हणे। उंदरो आज कार्या वेरो छ। अरे वा। उंदरो दाहो वेगो। वा। उंदरो तेरावो वेगो। अरे वा। उंदरो गंगा पूजन वेगो। वा, वा, वा। पण आपणो काई सावडरोज बराबर छ कोनी को। मुश्किल छ। एरो मेळ लागो कोनी। हा। एरे सारू आपण बी आयचा। वा। आचे वाग जावा, आचे विचारेती रे जावा। ई काळेर झपाटे माईती कोई बचो कोनी। ई सेन छोडन जायचं, सेन छोडन। जाहीर। करन ताई भजन को। ए काळ आयो सेन लुटेना। बोल, बोल, बोल। ए काळ आयो सेन लुटेना। हा, हा। मारो भिया रे। जाणू लागो एके वाटेना, जाणू लागो एके वाटेना। ए काळ आयो सेन लुटेना। ए काळ आयो सेन लुटेना। मारो भिया रे। जाणू लागो एके वाटेना। जाणू लागो एके वाटेना। हा, बाप चलेगो, दादा चलेगो, चलेगे राजा राणी। बोल भाई बोल। अभिमानी रावणारी वेगी धूडधाणी। वा, वा। करताणी। वा, वा। ओर 1 लाख बेटा, 1.25 लाख पोत कोनी आये वोना भेटना। मारो भिया रे। ए जाणू लागो एके वाटेना, जाणू लागो एके वाटेना। ए बाप चलेगो, दादा चलेगो, चलेगे राजा राणी। बाबा। अभिमानी रावणारी वेगी से धूडधाणी। बाबा। 1 लाख 1.25 लाख कोनी आये वोना भेटेना। ए काळ आयो सेन लुटेना, ए काळ आयो सेन लुटेना, मारो भिया रे। वा, वा। जाणू लागो एके वाटेना, जाणू लागो एके वाटेना। ओ हो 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 हो। एरे सारू, वा। काळ आयो सेन लुटेन। अरे वा। काळ आयो सेन लुटेन। महाराज, वा। सावध वेजा। वा, वा। कना लुटले जाय भरोसो छेनी। अरे वा। हाव। हाव। करताणी, हा। जाणू लागो एक वाटेन, बापू चलेगो। अरे वा। वरेच लार आपणेन जायेर तिकडे, एरे शिवाय दुसरं वाटच छेनी। छेनी, छेनी, छेनी। हाव। वा। नी तो आपण क्या हम दुसरी वाट काढ्या कतेन। हाव नी। कतेन सोपा वाटेन निकळ जाया। वा। आहा, माईन पाणी छ। वा। गोळेगामे सामून आयचा, अरे वा। वोतेनच जाणू लाग्यावच। हाव। तू बापू जे वाटेन गोच, अरे वा। वोच वाटेन जायेर छ। वा, वा, वा। हा, रावणे सरीक चलेगे। अरे वा। अभिमान करता काही फायदो छेनी। हा, छेनी। 1 लाख बेटा, 1.25 लाख पोत। वा। आवडी लंका सोनेर। अरे वा। आपण घर कशेर छ? आपण तट्टी तट्टा। आजी। हा, दुसरं काही राव। सारी भाटान इटी छ, आपणे घरी येऊन काही छेनी। हा म्हणे। और चांदी सोनेर ते कच घर। अरे वा। 1 लाख बेटा, 1.25 लाख पोत, कोई छडान आये कोनी। अरे वा। आवडा राजवाडो छोडताई चलेगो। वा, वा, वा। तो करताणी धन संपत्ती खूब कमाए, बांधे हवेली माडी एक। ए हा। वटे जंगल सोणो, सोबते बसन काडी। बोल भाई बोल। विचू वेन चक्कर वेगो, खागे से पुठेना। ए काळ आयो सेन लुटेना, ए काळ आयो सेन लुटेना, मारो भिया रे। वा, वा। जाणू लागो एके वाटेना, जाणू लागो एके वाटेना। ए, धन संपत्ती। संपत्ती खूब कमायो, बांधो हवेली माडी एक। वा भाई बोल। सेवटेप जंगल सोणो, सोबतेप सन काडी। वा, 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 वा। विचुवेन टक्कर वेगो खागेसे पुटेन। ए काळ आयो सेन लुटेन, ए काळ आयो सेन लुटेन, मारो भिया रे। आहा। ए जाणू लागो एके वाटेन, जाणू लागो एके वाटेन। ओहो। करताणी धन संपत्ती खूब कमायो। वा। बांधो हवेली माडी, अरे वा। सेवटेप जंगल सोणो, सोबतेम सन काडी। शाबास। बापूजी खूब कमायो। वा। कमीत कमी दी खंडी गावडी घर मुंडांग र। अरे वा। दी तीन खंडी छेळी र। हा वा। 10-12 एकर खेतारी र। वा, वा, वा। भेसी र। वा। आव छ काई विचारो विचारू। हा वा नी। गावडी छेनी, छेळी छेनी, भेसी छेनी। अरे वा। असो वेगो। वा। अतराई कमानताणी वा। सोबत काई कोनी लेगो रे। अरे वा। घरती ले जातो ना, हा। सन काडी पच लेगे। वा, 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 वा। विचुवेन टक्कर वेगो खागेसे पुटेन, विचू एपडत पुटे पिलपिला बेसत, सारीच खा जावच ना। अरे वा। बचेच देनी। देनी। जसं आपण गच पण आपण कौरो कोनी। अरे वा। कना कळच को। हाव नी। हाव। तार गाल उंडे कहा जारे जात्रा? मार। कहा जारेच? उपोषण बेटो तुला। हिंगोली। असे हाल वेरे हमार महाराज वस्त्राम महाराज दिटो म। हाव। इचू तरी ठीक तमार पेक्षा बचाव। अरे वा। कहा हालात रावेरेच? हाव नी। अरे माया माया आपण फसगेचा। वा, वा। एरे माहिती सोशो भारवा सावध वा करताणी। वा। ओरे सारू प्रेमेती ओ भक्ती नामेरी सांगड बांधो। ए वा भाई वा। मिष्टान्न छोडन देव विदुरेर दळ्या खादो। हा, हा। ई भारी सुंदर तार काई करा सुटा बुठे। ए काळ आयो सेन लुटेन, ए काळ आयो सेन लुटेन, मारो भिया रे। हा, हा। जाणू लागो एके वाटेन, जाणू लागो एके वाटेन। ए प्रेमेती ओ भक्ती नामेरी सांगड बांधो। मिष्टान्न छोडन विदुरेर दळ्या खादो। बोला। तू भारी सुंदर तार काई करा सुटा बुटेना। मारो भिया रे। आवा। ए जाणू लागो एके वाटेना, जाणू लागो एके वाटेना। ओ हो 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 हो। एरे सारू, प्रेमेती ओ भक्ती नामेरी सांगड बांधो। अरे वा। कारण संत किंतरे के सांगड बांधा रे नामा भक्तीची, हा। रघुनाथ नामाची। तो ये सागरी माईन तरन जाय सारू। अरे वा। कसी बांधो? हाव, वेडी वाकडी बांधो, कसी बांधो, पण सांगड बांधो। अरे वा। ओ सांगड बांधेशे आपणे संसार रूपी सागरी मध्ये पार जावा छेनी। छेनी, छेनी। नी तो, वा। हा, भक्ती नामेरी सांगड बांधो। भगवान मिष्टान्न छोडन विदुरेर दळ्या खादो, पुरावा देन चले गे। वा। दुर्योधन पाची पकवानेरो भोजन बनायो, भोजन खादो कोनी भगवान। अरे वा। विदुरेर घर जान दळ्या खादोच। शाबास। भारी सुंदर आपण, पण आपणे सुटबुटीन कुणू काई करेवाळ छ, करताणी वेळेरो बंधन छ। प्रेमेती विचारेती आचो वाग जावा, एक दन आयचा, वा। एक दन जायेर छ। करताणी चालू भजने आई हुई भेट। माजी सरपंच भानुदासराव पंडितराव घुगे, टाकळखोपा, बापूजीरो मित्र छ ई, उंदरो प्रेमी, आपणो कोई छ काई, काईच नातो छेनी। पण ये बापूजीर नाते खातर 51 रुपयारो बहुमान दिनो। वसेत दिगंबर विलास राठोड, पोतो, बापूर पोतो, ओर सामती 21 रुपया, सीमा स्वप्नील जाधव, ई पोती, एर सामती सुद्धा 21 रुपया, कैलास पूरण राठोड बापूरो दुसरे नंबर बेटा, एर सामती बचत काई सही? वच्चेर बेटा कोनी, दुसरे नंबर बेटा केदा नी। ओर सामती 51 रुपयारो बहुमान, हिरामन सकरू नायक राठोड, बापूरो भाई, ओर सामती 21 रुपया, विलास पूरण राठोड, ये बापूरो मोटो बेटा, एर सामती 51 रुपयारो बहुमान, सिंधुबाई सूर्यभान सुदाम, हा, सिंधुबाई सुदाम चव्हाण खिलार तांडा, ये बापूर जमाई, उंदूर साम सुद्धा 21 रुपयारो बहुमान, अंकुश साहेबराव राठोड, इंदूर सामती 21 रुपया, विमलबाई सुरेश राठोड, हा, बापूर तिसरे नंबरेर बोडी आणि सुरेश तिसरे नंबरेर बेटा। बोडीर नामेती, बेटार नामेती, तो बोडीर नामेती। करताणी उंदुर सामती 51 रुपयार बहुमान, रघुनाथ गणेश राठोड, रेवा टाकळखोपा, इंदूर सामती। हा, बायनाबाई भोजा नाईक चव्हाण, इंदूर भेन। करताणी बापूर भेन, ओर सामती 21 रुपया, लाडकूबाई काळू नाईक जाधव, घेवंडा तांडा, ई बापूर भेन, येर सामती 21 रुपया, अरुणा भारत राठोड, भांजी, येर सामती सुद्धा 21 रुपया, भारत हिरामन राठोड, बापूर भतीजो, ओर सामती 21 रुपया, संतोष अंबादास जाधव, जलालदाबा, बापूरो बेटीरो बेटा, म्हणजे पोतो, ओर सामती सुद्धा 21 रुपया बहुमान। उंदुन एक हाते दिने सेवाभाई, आनंद हाते दिय, सेवाभाईर आशीर्वाद, याडी जगदंबार आशीर्वाद। आणि वसोत गंगूबाई गोविंद चव्हाण, उंदुर सामती 21 रुपया, हरी आलू नाईक जाधव, येर सामती 21 रुपया, अंबरसिंग जाधव, इंदूर सामती 11 रुपया, पुनाबाई अंबरसिंग जाधव, इंदूर सामती सुद्धा 11 रुपया, जगदीश विठ्ठल राठोड, फुलवाडी, फुलवाडी इंदूर सामती 21 रुपया, रामप्रसाद विठ्ठल राठोड, ए फुलवाडी, ए भाऊ सामती सुद्धा 21 रुपया बहुमान, ज्ञानदेव राठोड, चितनरवाडीकर, इंदूर ना तो केदूच नी रे। हा, बापूरो साडू, ओर सामती सुद्धा 51 रुपया बहुमान छ, उंदुन सेवाभाईर आशीर्वाद। आणि बोलतू बोलतू वेळेवर बंधन छ। तो बनासुईरो बुंदा लगो था शीतळ वरळे। शीतळ वरळी छाया होता बेठो सेवा भाऊ। अन धनेरी एक मती छेनी सासू आहे।